जय झूलेलाल। मुंहिंजो नालो राधिका बदलानी आहे। मां 3 दर्जे में पढ़ंदी आहियां। अॼु मां तव्हां सभी खे हिकु आखाणी थी ॿुधायां। आखाणी जो नालो आहे सची कमाई। हरिद्वार में हिकु ग़रीब मोची रहंदो हो। वो गंगा जे घाट ते वेही सॼो ॾींहुं कमु कंदो हो। राति जो पंहिंजी झूपड़ीअ में वञी सुम्हंदो हो। महिनत करे जूता ठाहे कुझु पैसा कमाईंदो हो। अहिड़ी तरह रुखी सुखी रोटी खाईंदो हो। वो कमु करण वक़्तु भॼन पियो ॻाईंदो हो। आई वे खे खिली पियो खिकारींदो हो। वो पंहिंजे ग्राहकनि सां बेहद प्यार ऐं नम्रता सां ॻाल्हाईंदो हो। वो तमामु ख़ुशि हो। हिकु ॾींहुं हिकु साधू वटसि आयो। वो पंहिंजी झोली मां हिकु पत्थर कढी ॾिनईंसि ऐं चईंसि, हीअ पारस जो पत्थर आहे, लोह खे सोन में बदिलींदो आहे, तूं पाण वठी रख। त मोची चईसि, महाराज माफ़ कयो, मां महिनत सां कमाईंदो आहियां, मूंखे कंहिंजी बि ज़रूरत कान आहे। सादे खाधे ऐं सादी झूपड़ीअ में मां बिल्कुलु ख़ुशि आहियां ऐं राज़ी प्रसन्न आहियां। जॾहिं साधू पत्थर वठण लाइ ज़ोर भरियईंसि त मोची खिली करे चईंसि, साधू बाबा, तव्हां ही पत्थर खे अमीर माण्हू खे ॾियो, छोकी हूअ धन हूंदे बि ग़रीब आहे, हुननि खे पैसनि जी ज़रूरत रहंदी आहे। मां मिस्कीन मोची, महिनत में मज़ो आहे, छा कंदसि पारस जो पत्थर। त साधू सम्झी वियो कि मोची लालची कोन आहे। त मोची पंहिंजे कम में लॻी वियो ऐं साधू हुतां हली वियो। असांखे हिन आखाणी सां हीअ सिख्या थी मिले, असांखे लालच न करणु खपे ऐं महिनत करणु खपे। जय झूलेलाल।